पड़ाइक जी कर। अब कारीमाटी से कोई सज्जन है, 50 रुपये का पुरस्कार अपने के प्यार के रूप में भेज है, लो स्वीकार करूं। अब अगला कड़ी में लेऊ, जैसन की मंच कर परंपरा है और जे आनंद है पुरुष कलाकार कर बाद में महिला कलाकारा और प्रस्तुति होए लायक है और मजा भी उकर में आवेल राजू भाई। तो एक सुपरस्टार कलाकारा हमारे बीच में मौजूद हैं आई जी, और संजोग रहे कि आयोजन समिति मन भी हमके नहीं बताए रहे, हमके लगे उनके डांटे वाला आदमी कोई नहीं भेटाए रहे, लेकिन हम ही रोरे मन के शायद जानकारी देर से मिलक होई, ऐसा भी हो सकेला। तो सुपरस्टार कलाकारा श्रीमती रूपा जी मौजूद हैं, तो फिर देर किस बात कर, उनकर शानदार प्रस्तुति कईयों हिट गाना रोरमन कर बीच में पहले भी दे हैं और लगातार निरंतर जारी है। बहुत बहुत स्वागत अभिनंदन कर साथ में हम उनके मंच में बुलाए चाहत ही शानदार एक जोड़ा गीत प्रस्तुत करे के लिए। और पहले से उप प्रमुख महोदया या पंचायत समिति सदस्य कहू श्रीमती सुनीता देवी जी 500 रुपये का पुरस्कार भेज हैं, बहुत बहुत धन्यवाद रही। रूपा जी अपने मंच में आऊ और अपन शानदार एक जोड़ा गीत के प्रस्तुत करूं। हेलो जी, ले रूपा जी अपने हमारे बीच में आओ। और एक बात हम कहे खोजे थी, ये जो प्रोग्राम है आयोजन करल है जामटोली, चाहे अगल बगल कर कोले बीरा कर बहुत सम्मानित आदि मन इस आयोजन के सफल करे, लेकिन न केवल मन दे हैं बल्कि तन दे हैं और धन दे हैं। सबकर आभार आयोजन समिति करत है हृदय से। लेकिन संगे संगे एक बात और समझे है कि स्थानीय अगर कोई बाल कलाकार, युवा युवती कोई कलाकार हैं, ऐसा साउंड सिस्टम और ऐसा संगीतकार मन संगे संगत करे में उनकर हौसला आसमान में होवेला। तो हम निवेदन कर ली आयोजन समिति के कोई स्थानीय कोई कलाकार हैं उनकर हौसला बढ़ाए है तो निश्चित रूप से एक गीत उनकर प्रस्तुति होके चाहिए। आयोजन समिति मन नाम के फाइनल करत हैं कि एक दो कलाकार के हमरे मन देव, लेकिन मेहमान कलाकार मन कर प्रस्तुति पहले हो जाओ कर बाद। तो चलो हम बड़ा प्रेम से आवाज देवे लागल ही। रूपा जी निवेदन है अपने से, विनती है कि अपने मंच में आऊ एक जोड़ा शानदार गीत लेकर के। और जिस हिट से हिट गाना अपने मन कर बीच में रूपा जी कर संगे कवि किशन जी कर जब युगल प्रस्तुति युगल गीत आवत रहे तो एक से एक नागपुरी जगत में धमाल मचाए बगैर नहीं रहत रहे। पुनः रौरे आई जी उस जोड़ी के देखब। पहले एखन तो एकल प्रस्तुति है, जब युगल प्रस्तुति होवी से बड़ा सोच लो कि रीझ कर रसधार बही और जे नचवैया भाई मन हिने मन अपने मन थिरकत रही, सबके अवसर मिली, चिंता नखे करे। ले हमार बीच में आवे लागल है जी रूपा जी, बहुत बहुत स्वागत है अपने कर, बहुत बहुत हार्दिक अभिनंदन है। रोरे आली देर से पता चल रहा है, क्षमा कर भाई अपने जी। तो ले एक जोरदार ताली संग स्वागत करूं रूपा जी कर। जी धन्यवाद। जितना भी माए बाप भाई बहन सबके मर्ब से हार्दिक हार्दिक जोहिर है। हे हे सोना लखे दिल सोना लखे दिल से खुद के दिल रे से खुद के दिल मुख तोड़े दिले है दया तोड़े दिले होरे मर सोना लखे दिल के हो पिया तोड़ी दिले हरे मर सोना लखे दिल के हो राजा तोड़ी देले। नागपुरी फोकस यूट्यूब चैनल की प्रस्तुति। मर सोना दिल के हो